नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरों सिलसिलो जारी है। इन वक्त जैकबाबाद में ख़बर ॾींदा हलूं त DHO जैकबाबाद डॉक्टर अब्दुल गफ़ार रिंद चीफ सेक्रेटरी जे हुक्मनि खे छॾे छॾियो। चीफ सेक्रेटरी पारां 12 अक्टूबर जे चार्ज जे छॾण जे लेटर मोकिलण बावजूद DHO उहिदो न छॾियो। चीफ सेक्रेटरी जे हुक्मनि बावजूद DHO जैकबाबाद पंहिंजे उहिदे ते क़ाबिज़ बणियल आहे। चीफ सेक्रेटरी पारां 20 ग्रेड जी पोस्ट DHO जैकबाबाद खे 19 ग्रेड जे डॉक्टर अब्दुल गफ़ार रिंद खे चार्ज छॾण जो हुकुम ॾिनो वियो हो। DHO डॉक्टर अब्दुल गफ़ार जो चवण है त जैकबाबाद कबीला इलाइक़ो आहे, हिते केर बि अची कम करण लाइ तैयार न आहे। अॻु बि 20 ग्रेड जे डॉक्टर इब्राहिम सिरकी जो ऑर्डर थियो जेको न आयो हो। डॉक्टर अब्दुल गफ़ार रिंद जो चवण है त आऊं लोकल आहियां। चीफ सेक्रेटरी सिर्फ DDO पावर खसिया हुआ जेके बाद में मिली विया आहिनि। DDO पावर ख़त्म थियण बाद मां पंहिंजे सारियुनि जे फ़सुल जे पैसनि मां ऑफिस जो कम कार संभाले वरितो हो। हिन जो चवण है त सॼी सिंध में 20 ग्रेड जे डॉक्टरनि जो खोट आहे, इन लाइ 19 ग्रेड वाला डॉक्टर DHO जे उहदे ते मुक़रर थियल आहिनि। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।